गुड मॉर्निंग एवरीवन जिते भी आशायी अच्छा आउ जो मैंने भी कम्पिटेटिव एग्जामिनेशन प्रिपरेशन होती समस्त को अनेक अनेक शुभेच्छा और शुभकामना। आपन जानते रिजल्ट बाहर आसंता काली फॉरेस्ट गार्ड एक्साइज कनेस्टेबल आउ रहा फॉरेस्टर आपण मैंने किसी रियलिटी जानी रखु हांगामा तो बहुत गुड़ाई जिनस हम किंतु खास करी से पिला माने जो माने सीरियसली चाहूँगी चाकरी करने सीरियसली से नीड अच्छी चाकरी कि समस्त तो निजक सिक्योर करने निहाती चाहती किंतु सीरियस कैंडिडेट मानी आउ बाकी लोक तो थटा मजार उड़े ने देखूँ जमीक कि 2023 जो आर एग्जामिनेशन होता है पाखापाखि आप्लाई करते 5,58,000 माने अराउंड नहीं चलतु है पुणी कैनसल है पाखापाखि 3 लाख पिला एग्जामिनेशन देले से थ्रू भी कटाकटी होकर पाखापाखि 3,000 पिला बा जहाँ टोटाल वैकेंसी अच्छी से पाखापाखि पिला पाइबे से भाई एवं जमी फॉरेस्ट गार्ड एग्जामिनेशन होता फॉरेस्ट गार्ड कनेस्टेबल आउ रहा फॉरेस्टर आर पाखापाखि पोस्ट अच्छी 1,500 जो टोटाल को मिसेबा राउंड फिगर पाखापाखि पिला पकई 2,87,000 समथिंग माने भाभी नियंतु पाखापाखि 2,50,000 कि 2,20,000 पिला एग्जामिनेशन देइथिबे। एबे रहला फिजिकल कथा तो देखूँ आपण मैंने जानते जेहेतु एते पिला सरकार से जिनस को कौन पाई करूना कि रिक्वायरमेंट एजेंसी कौन पाई करूना सेटा बुझा कष्ट जमीती कि जदि बड़ बड़ एग्जामिनेशन यूपीएससी है सेंट्रल लेवल रे माने पाखापाखि 8 ରୁ 9 लाख पिला एग्जामिनेशन दियंती अलग जी भी पेन एंड पेपर एग्जामिनेशन होची वन डे भी कंडक्ट हो पारुची जो नॉर्मलाइजेशन होची निहाती भाव में पिला कोट ना कोट डिसअपॉइंटमेंट माने मिलूची कारण नॉर्मलाइजेशन रे एबे भी आपण देखि पारुथिबे अधिक कम मार्क पिलार सिलेक्शन होती अधिक मार्क पिलार होनी अकॉर्डिंग टू शिफ्ट आ तार रहा हार्डनेस को लेकर डिफिकल्ट लेवल को लेकर तार जहाँ कैलकुलेशन जमी अनुसार होती कितु ये कौट ना कौटी गोटे शिफ्ट इजी है कि हार्ड है बोली कौन से गोटे एस्पिरेंट हाथ में न थाए तो आर समाधान कौन ताने जदि गोटे पिला एग्जामिनेशन दब सी नहीं जावाक पड़ो कि अराउंड किसी न करी 90+ मार्क रखा पड़ो 90+ भी से करने तो पिला केवल मुझे कहबी कि आपण जो मैंने एग्जामिनेशन दौरान जहाँ भी दौरान से पर्यंत आपण मन न भांगा दरकार जिते पर्यंत आपण लक्ष्य पहुँची ना कारण आर किसी अल्टरनेटिव ही ना जदि शिफ्ट वाइज एग्जामिनेशन हो तेणुक निजक ही बेटर करार अच्छी मुझे खाली एति ही कहबी कि एबे भी 1:3 पिला क्वालिफाई करेंगे पुणी से भी पिला रिजेक्ट हे से भी पिला बहुत पिला कटिबे कारण फिजिकल अच्छी 25 km हाँ आर वेटिंग लिस्ट से व्यवस्था किसी एपर्यंत नोटिस को आसीनी जे पछ पिला डका हे तो कौट ना कौटी सब आलोचनार विषय किंतु आपण मैंने भी प्रिपेयर रहतु अपकमिंग जिते भी एग्जामिनेशन अच्छी ताकू केमती बेटर करेंगे आउ कारण यही जर्नीटा गोटे एमती गोटे जर्नी जदि आपण आउ खास कर देखूँ जो पिला भल पिला से तो गोटे 2टा अटेम्प्ट कि फास्ट अटेम्प्ट पाई जाउछंती किंतु जो पिला माने प्रिपरेशन आरंभ करती से समय से जानती कॉम्पिटिटिव एग्जामिनेशन कौन कारण आम जहाँ पढ़ुचे सारा जीवन मैथ बोधे छाड़देला बाकी कौन से जिनस आमको प्रत्येक जिनस नुआ ही लगे जिते प्रिपरेशन आरंभ करूँ प्रत्येक पिला तो किसी जन को टाइम लगी जाए 6 मास वर्षे 2 वर्ष आउ खास करी जो अलगा जमती कि रहा सिंगल डे एग्जामिनेशन तो अधिक टफ हो जाए कारण बहुत गुड़ाई पिला अप्लाई करती कट अफ मैटर करे गुड़ाई जिन मैटर करे तेणुक आपण मन खाली गोटे ही अनुरोध करेंगे आज भाई बी पॉजिटिव रही प्रिपरेशन कंटिन्यू करूँ कारण गोटे जिनस जदि आपण टिके भी मनोबल खराब करी भी गोटे दिन भी कि गोटे मसे भी आपण चुप रही आप कौट ना कौटी पछक पड़े कारण प्रतिदिन नुआ पिला आड हो प्रिपरेशन रे प्रति वर्ष नुआ पिला आड हो नुआ बैच आड होती जो मैंने क्वालिफाई करुँच आरआई रे जो पिला माने से टाइम एआरआई आउ अदर पोस्ट पे +2 क्वालिफिकेशन थिला से माने दे आर नाउ एलिजिबल फॉर अदर ग्रेजुएशन जॉब तो तेणुक कंपटीशन डे बाय डे बढ़ो ए कौन क्वेश्चन ही नहीं केवल आम को ही रहा गोटे कम आम केमी स्ट्रंग करने को पड़ो जदि आम प्रिपरेशन करुचे हाँ से पर्यंत आउ गोटे कथा प्रिपरेशन भितर आपण मैंने यहाँ को भी जानी रखु कि आपण करेंगे कौन कौ जॉब को जी जब आप चाहते कि हाँ मु ग्रुप सी पे ठीक अच्छी घर पाखे रहीपरि घर सागर मोर जोगाजोग रहा दरकार तो आपण मैंने से अनुसार प्रिपरेशन करूँ जो द्वारा कि आप आटलिस्ट गोटे लाइन रे तो टॉप हो पारे
ଯଦି ଆପଣ ଚାହୁଁଛନ୍ତି ନାଇଁ ଗୋଟେ ଭଲ ପୋଷ୍ଟ ଦରକାର, ଷ୍ଟେଟ୍ କ୍ୟାଡର ପୋଷ୍ଟ ଦରକାର, ମୁଁ ଯେଉଁଠି ବି ଯିବି ମୋତେ ସାଲାରୀ ମ୍ୟାଟର କରୁଛି, ତ ସେଇ ଅନୁସାରେ ଆପଣମାନଙ୍କର ଥଟ୍ ପ୍ରୋସେସ୍ ଚେଞ୍ଜ କରିବାକୁ ପଡ଼ିବ, ସେ ଅନୁସାରେ ପ୍ରିପାରେସନ୍ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ତେଣୁକରି ଏଇସବୁ ଗୁଡ଼ାଏ ଫ୍ୟାକ୍ଟର ଅଛି। ତ ଯେଉଁମାନେ ନୂଆ ଭାଇ ଭଉଣୀମାନେ ବର୍ତ୍ତମାନ ଏଣ୍ଟ୍ରି କରୁଛନ୍ତି ସେମାନେ ହାରାସ ହୁଅନ୍ତୁନି, ଏଇଟା ପ୍ରଥମ। ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ସୁଯୋଗ ମିଳିବ। ହଁ ନିହାତି ଭାବରେ ସମୟ ଯାଉଛି, କୌଣସି ଟାଇମ୍ ଲାଇନ୍ ନାହିଁ। ରିକ୍ରୁଟମେଣ୍ଟ ଏଜେନ୍ସି ହେଲା, ସରକାରଙ୍କର ହେଲା କି ଆମେ ହଁ ଏଇଟାକୁ 6 ମାସରେ, 8 ମାସରେ, ବର୍ଷରେ, ମାନେ 15 ମାସରେ ସାରିବୁ, ଏମିତି କିଛି ଟାଇମ୍ ଲାଇନ୍ ନାହିଁ। ଯଦ୍ୱାରା କି କେସ୍ ବି ହେଇଯାଉଛି, ହାଇକୋର୍ଟ କେସ୍ ହେଇଯାଉଛି, କେତେବେଳେ ପିଲାମାନଙ୍କ ଡିମାଣ୍ଡ ଅଲଗା ରହୁଛି, କୋଶ୍ଚିନ୍ ପେପର୍ ଲିକ୍ ହେଇଯାଉଛି, ଏକ୍ଜାମିନେସନ୍ କ୍ୟାନସଲ୍ ହେଇଯାଉଛି, ଏମିତି ଗୁଡ଼ାଏ ଇସ୍ୟୁ ଭିତରେ ଗୋଟେ ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ପ୍ରୋସେସ୍। ମାନେ ଦେଖନ୍ତୁ 2023ରେ ବାହାରିଥିବା ନୋଟିଫିକେସନ୍ର ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରିଜଲ୍ଟ ହିଁ ମାନେ ଫାଇନାଲ୍ ସରିନି, ମାନେ 26 ବି ସରିଯିବ। ମାନେ ଯଦି ଗୋଟେ ପିଲା 3 ବର୍ଷ ଯଦି ତା'ର କେବଳ ରିକ୍ୱାରମେଣ୍ଟ ପ୍ରୋସେସ୍ରେ ସରିଯାଉଛି, ତ ନିହାତି ଭାବି ରଖନ୍ତୁ ସେ ପିଲାର ବୟସ ବି ବଢ଼ୁଛି। ଯେଉଁ ପିଲାକୁ ସେ ସମୟରେ 21 ବର୍ଷ ହେଇଥିଲା ତାକୁ ବି 24 ବର୍ଷ। ତ ନିହାତି ଭାବରେ ତେଣୁକରି ଗୋଟେ ଜଣେ 3-4 ବର୍ଷ 5 ବର୍ଷ ଯୋଜନା ଭଳି ତ ପଢ଼ିବା ବି ଏତେ ମାନେ ସମସ୍ତ ପାଇଁ ସମ୍ଭବ ନୁହଁ, କାରଣ ଦାୟିତ୍ୱ ଅଛି, ସମସ୍ତଙ୍କର ନିଜର ରେସ୍ପନ୍ସିବିଲିଟି ଅଛି, ନିଜର ଅଲଗା ମଧ୍ୟ ପରିସ୍ଥିତି ଅଛି। ତେଣୁକରି ଗୁଡ଼ାଏ ଜିନିଷକୁ ମ୍ୟାଟର କରୁଛି। ତ ଆପଣମାନେ ଏତିକି ହିଁ କହିବି, ଯେଉଁମାନେ ଏ ଲାଇନ୍ ହିଁ ସେମିତି, ଯଦି ଆପଣମାନେ ସେ 1% ଜବ୍ ହୋଲ୍ଡର ଭିତରେ ଆସିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ଯେମିତିକି କୁହାଯାଏ ସରକାରୀ ଚାକିରି କେବଳ 1ରୁ 2% ଭିତରେ, ଓଭରାଲ୍ ଷ୍ଟେଟ୍ ଆଉ ସେଣ୍ଟ୍ରାଲ୍ ମିଶେଇକିରି, ଯଦି ସେ ଭିତରେ ଆସିବାକୁ ପଡ଼ିବ, ନିହାତି ଭାବରେ ଆପଣମାନଙ୍କୁ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ତା ଛଡ଼ା ଅନ୍ୟ କିଛି ବାଟ ନାହିଁ। ନିଜକୁ ବେଟର୍ କରନ୍ତୁ, ସୁଧାରନ୍ତୁ, ଆଉ ଜମା ବି ମନ ଦୁଃଖ କରନ୍ତୁନି। ହଁ ଗୋଟିଏ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ଗଲା, ଯଦି ଆମେ ମନୋବଳ ଦୃଢ଼ କରିକି ଥିବା, ନିଶ୍ଚିତ ଆମକୁ ଆଗକୁ ମଧ୍ୟ ସୁଯୋଗ ମିଳିବ। ଏତିକି ହିଁ କହିବି। ଯଦି କିଛି ବି ଆପଣଙ୍କର ମତାମତ ଅଛି, ଯାହା ବି ଲାଗୁଛି ଆପଣମାନେ ସେୟାର କରିପାରିବେ ନିହାତି ଭାବରେ କମେଣ୍ଟରେ। ମୁଁ ପ୍ଲାନ୍ କରିଛି କିଛି ଦିନ ପରେ ଗୋଟେ ଟେଲିଗ୍ରାମ ଚ୍ୟାନେଲ୍ କରିଦେବା, ଯେଉଁଠିକି ଆମମାନେ ଜଡ଼ିତ ହୋଇପାରିବା, କିନ୍ତୁ ବର୍ତ୍ତମାନ ପାଇଁ ତ ସେଇଟା ନାହିଁ। ତ ଆପଣମାନେ ହାରାସମେଣ୍ଟ ନ ହେଇକିରି ଖାଲି ଏ ନମ୍ବରକୁ ଦେଖନ୍ତୁ କେତେ ପିଲା ଅଛନ୍ତି, ମାନେ କମ୍ପିଟିସନ୍ କେଉଁ ଲେଭେଲର ଅଛି। ଆଉ ଥରେ ବି ଦେଖିଦିଅନ୍ତୁ ଏଟାକୁ। ଫରେଷ୍ଟ ଗାର୍ଡ଼ ରେଜଲ୍ଟ ବାହାରିଲା, ତା'ର ପାଖାପାଖି 2,90,000 ପିଲା। ଏବେ ଯେମିତିକି 2025 ଏରାଉଣ୍ଡ ପାଖାପାଖି 5 ଲାખ ପିଲା। ତା ପୂର୍ବରୁ ତ ପାଖାପାଖି 6 ଲାখ ପିଲା ଥିଲେ। ତ ଡେ ବାଇ ଡେ ବଢ଼ିବ, ନିହାତି ଭାବରେ କମ୍ପିଟିସନ୍ ବଢ଼ିବ। ତେଣୁକରି ଆମକୁ ହିଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ବାକି ଯେଉଁ ଆଲୋଚନା ସବୁ ଚାଲିଛି ସେସବୁରେ ଆପଣମାନେ ପାର୍ଟିସିପେଟ୍ କରନ୍ତି, ଯଦି ଏଣ୍ଟରଟେନମେଣ୍ଟ ଲାଗୁଛି ପାର୍ଟିସିପେଟ୍ କରନ୍ତୁ, କିନ୍ତୁ ସେଇଥିରେ କୌଣସି ଟେଲିଗ୍ରାମ ଗ୍ରୁପ୍ କିମ୍ବା କୌଣସି ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ଭିଡ଼ିଓ ଦ୍ୱାରା କାହା ରେଜଲ୍ଟ କିମ୍ବା କାହାର ଇଏ ହେବନି। ହଁ ଯେଉଁଠି ଆପଣମାନେ ଟିଚିଂ ପାରୁଛନ୍ତି, ମାନେ ଶିଖିପାରୁଛନ୍ତି, ପଢ଼ିପାରୁଛନ୍ତି, ସେଇଟା ମୁଁ ନିହାତି କାମରେ ଦେବ। ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିବେ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଆଲୋଚନା, ରେଜଲ୍ଟ ବାହାରିଲା କଟଅଫ୍ ନେଇ ଆଲୋଚନା, କଟଅଫ୍ ହେଲା ଏଇଟା ହେଇଗଲା ବୋଲି ଆଲୋଚନା, ଚାଲିବ, ଏଇଟା ନିହାତି ଭାବରେ ଚାଲିବ। ଏଥିରେ କିଏ ଏଟାକୁ ରଖିପାରିବେନି। ସମସ୍ତଙ୍କର କ'ଣ ବ୍ୟକ୍ତିତ୍ୱର ପରିପ୍ରକାଶର ଅଧିକାର ଅଛି, ତେଣୁକରି ସେମାନେ ସମସ୍ତେ ଏଟାକୁ ଆଲୋଚନା କରିପାରିବେ। କିନ୍ତୁ ଆଜ ଏ ବଡ଼ ଭାଇ ଆପଣମାନଙ୍କୁ ଏତିକି କହିବି, ଏ ଷ୍ଟ୍ରଙ୍ଗ ରୁହନ୍ତୁ, ଆଉ ପ୍ରିପାରେସନ୍କୁ ନିଜର ଅସ୍ତ୍ର କରନ୍ତୁ। ହଁ ଖରାପ ହେଲା ଠିକ୍ ଅଛି, ଦିନେ 2 ଦିନ ରେଷ୍ଟ ନିଅନ୍ତୁ, ମାଇଣ୍ଡ ଫ୍ରେଶ୍ ହୁଅନ୍ତୁ, ଯାହା ଭଲ ଲାଗୁଛି ତାହା କରନ୍ତୁ, ପୁଣି ଆଉ ଥରେ ଆରମ୍ଭ କରନ୍ତୁ। ଆଗକୁ ଯେଉଁ ଅପକମିଂ ଅଛି, ଯେମିତିକି ଜୁନିୟର ଆସିଷ୍ଟାଣ୍ଟ ଅଛି, ପିଓ ତ ଆସିବ ବୋଲି କହୁଛନ୍ତି। ଏସବୁ ଜିନିଷକୁ ଆପଣମାନେ ରେଡ଼ି ରୁହନ୍ତୁ। ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ଧନ୍ୟବାଦ, ନମସ୍କାର।